也把这个事，别看我。
विश्वास कर तुम बी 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 तुम विद्यारण मो द दरमा मिलली बा मो दरमा मिलली 10 तारिख मिल होला 10 तारिख मिलले मु तुम दे दूँ जा अब बोले गाड़ी रहिला गाड़ी चाबी भी रहिला जा 1000 टका लेके आसरा गाड़ी नहीं की जिपा रखा मु कोले एते बाटे इला चाली जी तो चाली जाके हेलीकॉप्टर जाए मु तो कहली सते छाड़ीबार नाही बाप दन तते छाड़ीबार नाही रे तू जानि छु ना हम सारे कोड्डा ऑफिसर दक्षिणी अंडराए से का कले छाड़ीबार नाही